ये बुक में कई कहानी हे, जेकर माध्यम से आप अमीर अउ सफल बन सकत हव। हर कहानी पैसा बचाना अउ सही तरीका से इस्तेमाल करना सिखाथे। ये बुक जीवन के वो ज्ञान देथे, जेला सीख के एक आम आदमी भी अमीर बन सकत हे अउ अपन पूरा जीवन खुशी से जी सकत हे। त आवव, ये बुक के बारे में जाने के कोशिश करथन। कई साल पहली बेबीलोन में एक अरकाद नाम के आदमी रहत रहिस हे। वो बेबीलोन के सबसे अमीर आदमी रहिस हवय। जितना अरकाद धनी रहिस हे, उतना ही दयालु भी रहिस हवय। वो बहुत ही उदार दिल से जरूरतमंद लोगन के मदद करत रहिस हवय। दान दे के बाद भी ओखर पास धन के कमी नहीं रहत रहिस हे, बल्कि ओखर धन बढ़त ही जात रहिस हे। ये सब देख के एक दिन ओखर पास कुछ लोगन मन आइस, जो अरकाद के दोस्त रहिस हे, लेकिन ओखर दोस्त बहुत गरीब रहिस हे। ओखर जीवन के गुजारा बहुत मुश्किल से होत रहिस हे। उमन अरकाद से अमीर बने के राज जाने के लिए आए रहिस हवय। काबर कि कई साल पहली अरकाद भी गरीब रहिस हे। ओखर पास कुछ खास प्रतिभा घलो नहीं रहिस हे। बाकी मित्र के जैसे वो भी एक जैसे पढ़ाई करत रहिस हे अउ काम भी उखरे मन जैसे करत रहिस हे। फिर भी वो इतना अमीर कैसे बन गे? यही सवाल लेके ओखर दोस्त मन ओखर पास आइस अउ आग्रह करे लगिस कि वो अमीर कैसे बनिस, ओला बता करके। अरकाद ये बात से खुश रहिस हे कि ओखर साथी मन अमीर बनना चाहत हे अउ ज्ञान ले बर आए हे। तब अरकाद ह अपन अमीर बने के कहानी सुनाइस। अरकाद कई साल पहली जब वो युवा रहिस हे, वो बहुत मेहनत करके अपन आजीविका चलात रहिस हे अउ अमीर बने के सपना देखत रहिस हे, पर वो चाहे जितना भी मेहनत करे, ओखर जीवन अउ हालात में सुधार नहीं आत रहिस हे। एक दिन काम के दौरान वो एक अल्केमिस्ट से मिलिस, जो बेहद अमीर रहिस हवय। अरकाद ह ओखर से निवेदन करिस हे कि ओला अमीर बने के तरीका सिखाए। अरकाद के जिज्ञासा ला देख के अल्केमिस्ट खुश होइस अउ अमीर बने के सबसे पहला नियम बताइस। अमीर बने के पहला नियम हे, अपन आमदनी से हमेशा 10% हिस्सा बचा के राखव। सुने से ये नियम बहुत सरल लगथे, लेकिन हकीकत में ये नियम अमीरी के बुनियादी रखथे। अरकाद ह ये नियम के पालन करिस अउ एक साल तक अपन आमदनी के 10% हिस्सा बचा के रखिस हे, जेखर से ओखर पास काफी धन इकट्ठा होगे। पर अरकाद ह वो धन ला एक गलत निवेश से लगा के ओला गंवा दिस। अल्केमिस्ट के समझाए पर अउ अपन गलती से सीख के वो ह फिर से पैसा बचाए लगिस अउ सही जगह पे सही लोगन से ज्ञान लेके निवेश करे ला लागिस, जेखर से अरकाद बचे हुए धन राशि से अधिक धन कमाए ला लागिस। कई साल बाद ओखर धन के प्रति ज्ञान, मेहनत अउ लगन से प्रभावित होके अल्केमिस्ट ह अरकाद ला अपन पार्टनर बना लिस। बाद में फिर अल्केमिस्ट के वसीयत से भी कुछ हिस्सा ओला मिल गे, जेखर वजह से ओखर धन में वृद्धि होगे। अपन मेहनत अउ सूझबूझ से फैसला के वजह से अरकाद धीरे-धीरे एक अमीर इंसान घलो बन गे। अरकाद के ये कहानी से हमन ला ये शिक्षा मिलथे कि अपन आमदनी के 10% हिस्सा बचत करव अउ सही लोगन से जानकारी लेके पैसा निवेश करके बचे हुए धन से अउ अधिक धन कमाओ। ये कुछ साल में ही आप मन ला अमीर बना दिही। धन के छह नियम होथे। पहला नियम, अपन आमदनी के 10% हिस्सा हमेशा धन के लिए रखना है, चाहे आपके आमदनी कम हो या ज्यादा। हर महीना सबसे पहली खुद ला पैसा देना सीखना है। महीना भर के आमदनी से 10% अपन लिए बचा के रखना है। नियम दूसरा, अपन इच्छा से नियंत्रित करना है। जो व्यक्ति अपन जरूरी खर्चा, जरूरी इच्छा पूर्ति अउ फिजूल के ख्वाहिश में फर्क ला समझथे, वही अपन पैसा ला सही तरीका से कर पाथे अउ ओला कभी कंगाली के सामना करे ला नइ पड़य। ओकरे सेती अमीरी के दूसरा कदम ये हे कि मनी मैनेज, यानी फर्क ला जानना अउ अमल में लाना कि कहाँ पैसा खर्च करना है अउ कहाँ नहीं। रूल नंबर तीसरा, अपन बचत किए हुए पैसा ला सही जगह निवेश करना है। हमन पहला रूल में समझे रहे हन कि अपन आमदनी के 10% हिस्सा बचा के रखना है, अउ उही पैसा ला, रूल नंबर तीसरा, मतलब बचा हुए पैसा ला सही जगह पे सही व्यक्ति से पूछ के इन्वेस्ट करना है। रूल नंबर चौथा, पैसा के हिफाजत करना अउ अपन जमा पूंजी ला नहीं गंवाना। पैसा के हिफाजत करे के मतलब ये हे कि अपन बचत किए हुए धन ला सही लोगन, सही माध्यम के जरिए ज्ञान लेके सही जगह पे निवेश करना, ताकि आपके निवेश सुरक्षित रहय, आप ला अउ अधिक धन कमा के दय। रूल नंबर पांचवा, हमेशा नवा चीज सीखते रहव अउ नया ज्ञान लेते रहव। समय हमेशा बदलत रहिथे, समय के साथ चीज की जरूरत भी बदलत रहिथे या फिर घटथे। अगर कोई व्यक्ति लगातार सही चीज के बारे में ज्ञान लेवत रहिथे अउ अपन एक्सपर्ट लोगन मन से सीखत रहिथे, वही समझ पाथे कि कहाँ पैसा इन्वेस्ट करना हे। रूल नंबर छठवां, टाल मटोल के आदत ला छोड़ा अउ सही अवसर के लाभ उठाओ। अच्छा अवसर ला खो देने वाला घटना कई लोगन के साथ होथे। अपन टाल मटोल के आदत बहुत सारा अउ अच्छा अवसर ला गवा देथे अउ बाद में बहुत पछताथे। ओकरे सेती टाल मटोल के आदत से दूर रहा अउ कोई अवसर मिले ओखर तुरंत पहचाना अउ